शिवसृष्टी भुवन केसी. भुवन केसी. भुवन केसी. ओके. आज मेरो जिन्दगीको सबभन्दा भुवन खुसीको दिन हो. केसी कि राजेश हमाल. भुवन केसी. तेरा चिच्चा भुवन शुक्ला विराज भट्ट. भुवन केसी. भुवन केसी. ओके. भुवन केसी कि सुनिल थापा. एज अ कलाकार. ल सुनिल थापा. सुनिल थापा. कुरा मन पर्यो. सुनिल थापा कि प्रदीप खड्का. सुनिल थापा. सुनिल थापा. ओके. सुनिल थापा कि श्रीकृष्ण श्रेष्ठ. सुनिल थापा. सुनिल थापा. ओके. सुनिल थापा. सुनिल थापा कि निखिल उप्रेती. सुनिल थापा. सुनिल थापा कि दयाङ राई. दयाङ राई. त्यसलाई यो कुरा मन परेन. दयाङ राई कि आर्यन सिग्देल. दयाङ राई. दयाङ राई कि सौगात मल्ल. सौगात मल्ल. राजा होस् या महाराजा बजाइदिन्छ म बाजा.